जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। मैं सोनिया निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी ब्लॉग में। संगवारी हो, देख सकथो अभी मैं ह कौन से माहौल में हूँ। अभी हमन खेत आए हन, कुछ कुछ काम बचे हे ओला अंजाम दे बर। देख सकथो संगवारी हो, ये वाले धान जो है सरना धान है, जो कि अभी तक निकले नहीं है, निकलने वाला है, थोड़ा दिनों के बाद में ये भी निकल जाही। और ये हरे अलग धान, जेमे कि बाली ह निकल गे पूरी तरीके से, देख सकथो। और हवा तूफान के कारण आधा धान सो गए हे और आधा धान खड़े हे संगवारी हो। ये फसल निकले के टाइम ही पूरा मौसम ह अपन असली की औकात ला दिखाथे। देख सकथो आप मन, पूरा फसल बर्बाद करे के तैयारी करथे मौसम ह। अभी तो दिन में इतना ज़्यादा धूप हे, अभी समय होहे लगभग 8 बजे हे और धूप ला देखो, इतना ज़्यादा चरचरावत हेवे, इतना चरचराए वाला धूप हो गया। और शाम होते ही पूरा मौसम ख़राब हो जाथे, जो कि पूरा फसल ला बर्बाद कर देथे। मैं अकेले नहीं आए हूँ, मोर साथ आए मोर बहन, और साथ में वहाँ दे दूर दूर तक और खेत वाले मन ह, देख सकथो। आजकल वायरल फीवर ह जोरदार बढ़ गए संगवारी हो, जेकर से मैं भी ग्रस्त हूँ। तो फिर मोर आवाज़ ला आप मन इग्नोर करो और ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। मैं खेत वाले यूनिफॉर्म के साथ में एकदम तैयार हो गया संगवारी। देखो, शर्ट वर्ट, ये गमछा ला सिर में बांध के बस काम करना बाकी है। वीडियो में बने रहो संगवारी हो। हमर खेत के काम हो गए संगवारी हो, तो फिर हमन वापस जात हन अपन घर। और देखात हन हमन कौन से रास्ता से जात हन, ते देख सकथो संगवारी हो, हमन इही रास्ता से जात हन। ये साइड नहर हे, बीच में ये दे हमन चलत हन। और ये रास्ता ल देखो, कितना संघर्ष भरे हे संगवारी हो। यहाँ पे नजर हटी दुर्घटना घटी वाला बात लागू होथे हो। नहर के पानी देखो संगवारी हो, फुल चलत हे, बढ़िया हे। अब फसल पकती दानी आ गे हे, तो पानी देवत हे। बीच में तो बेचारा मन ला प्यासे मार दे रहिस हे सब फसल मन ला। बोल, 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 का बोलना है? देखो संगवारी हो, पीछे है ये हाई स्कूल और ये हरे प्राथमिक शाला, माध्यमिक शाला, दोनों स्कूल है। हमन ह यही रास्ते से होते हुए घर जाथन। ये कंपलसरी हमर रास्ता हरे खेत आ जाए वाला। नोनी हो, स्कूल जाए के समय हो गए? लइका मन के स्कूल जाए के समय हो गए संगवारी हो, साथ में गैया मन के भी। मंटू जी, तो संगवारी हो, मिलो मोर नान नान संगवारी मन से। एमन जावत हे स्कूल। हाँ, तो तोर का नाम है? मोर नाम दुर्गा है। कौन से क्लास में है तू? तीसरी। तीसरी पढ़थे संगवारी हो, देखो अभी इतनी सी है और तीसरी में आ गे। आ तोर का नाम है गड़ी? और खुमेश्वरी। खुमेश्वरी? आ का क्लास में है? का पढ़थे? पहली। पहली? वाह, बढ़िया। आ तोर गड़ी? रीना नाम है। रीना? का कक्षा पढ़थे? दूसरी। दूसरी। आ तोर एक ठो दांत टूटे ते जागी नहीं। आ तोर गड़ी, तोर का नाम है रे? डिम्पल। डिम्पल। अउ का पढ़थस? पहली। पहली पढ़थस? हाँ, इतनी सी हस, पहली पढ़थस। चलो, बढ़िया है। स्कूल में खाना देथे नहीं? खाथो? कैसे लगथे स्कूल के खाना? अच्छा। अच्छा लगथे ना? चलो जाओ, ठीक है, टाटा, बाय बाय। संगवारी हो, अब हो गए समय रात के लगभग 8 बजे है और हमन जात हन, हमारे गांव में कबड्डी के प्रोग्राम होवत हे, वो सब ला देखे बर। मैं अकेले तो नहीं जाऊँ, हमेशा की तरह ये सोनू है और पड़ोसिन भैया भाभी ये मन ह सब झन चल दे संगवारी हो, हमन ला नहीं रुकिस हे। फिर चलो मिलथन सीधा कबड्डी के मैदान में। हमन कबड्डी के मैदान में बस पहुँचने वाला हन संगवारी हो, देख सकथो अंधियार अंधियार माहौल। और ये कला देखो सामने जैसन कि देखत हो वहाँ पे होवत हे कबड्डी। देखो संगवारी हो आप मन ह। पूरा माहौल देखो संगवारी हो, हमन कबड्डी के मैदान में कबड्डी देखे बर आए हन। हमर गांव में संगवारी हो, कबड्डी होवत हे, बहुत ही रोमांचक मैच चलत हे। अभी हमर गांव बरोंडा वर्सेस बोरसी के होने वाला है। अउ बरोंडा ह जीतने वाला है संगवारी हो। देखते हैं संगवारी हो कौन जीते तेला। है ना? हाँ, बरोंडा। चलो संगवारी, मैं आप मन पूरा माहौल दिखाता हूँ। नहीं, नहीं जाओ। अभी पूरा कबड्डी बचे हो, नहीं जाओ। मैं बता दूं, बहुत ही जबरदस्त था इस मैच को। फिर हल्के हल्के कदमों से काली और व्हाइट ड्रेस में आए हुए हैं, हल्के हल्के कदमों से और वहीं पे पकड़ने की मांग। चलिए, एक बार सुपर टैकल करके दिखाइए। सुपर टैकल हो गया। कोई बात नहीं। बहुत ही बढ़िया सुपर टैकल यहाँ पर। और इससे भी कुछ फर्क नहीं। मैच के तुरंत पश्चात तैयार होकर के रहेंगे बड़ौदा वर्सेस चलो संगवारी हो, कबड्डी से चलिए। जावत हो गए। अउ बहुत मजा आइसे आज के हमर कबड्डी में, अउ हमर बरोंडा गांव मन हार। आप लोग का चलो तो ठीक है। बाय, गुड नाइट संगवारी हो। रात में हमन ह कबड्डी देख के आ हन, ओकर फीडबैक ला हमर बाबू राम के जुबानी से सुनो। कइसे बाबू? मजा आइसे ना कल गे रहेन त देखे बर? हाँ। त का का होइस कबड्डी में? ओलन बाद में तब जूता पहने वाला आइसे। जूता पहने वाला आइसे? हाँ, ओही मन तो आइसे वे पे अउ चार, सब जना। सब झन, सब झन जूता पहने रहिसे? हाँ। हाँ, फिर का होइसे बे? कबड्डी खेलत नहीं थे। हाँ। अब बाजा बाजिस कि नहीं? बाजा नहीं बाजे थे। कबड्डी खेलती थे। कबड्डी खेल की थे? हाँ। जोरदार बाजा बाजे, बाजा वाला मन कामे चढ़ के बैठे रहिस हो? ट्रैक्टर में। ट्रैक्टर में चढ़े रहिस नहीं? नहीं बैठा रही थी। बाजा बजाइया नहीं हरे। त कोन हरे मन हा? अपने हरे। हैं? अपने। का अपने? का अपने? गंदा लड़का, बदमाश। रात के पूरा 9:30, 10 के बजत ले देखे हे संगवारी हो, है नहीं? देखे नहीं?